दोखं छेलाम येप्चाप आ निखोलो खोलो कुलुरो दुचिपि सेवाके। एसेसो तोखं छेलाम तातुना कोङ तोखं चोलोछा कमला कुलुमे तोला तोके आ निखोलो खोलोपि लामतुम्मा मित्तो। तोखं छेलाम कक महाकुलुङ हेम 16 FM पिका येम तयाम दोक भोजपुर संखुवासभा हेम ककुलु तेल्पि खातबारी FM पिका येम तयामा। खुरो नाङा मधेस तराई हेम ककुलु चाकक सुनसरी पिक विजयपुर FM पिका येम तयामा। खुरो नाङा रेडियो पिका तोखम येम मान्तोक रोदु चाकक छेलामी युट्युब पिकासो येम तयामा। एनेवाक तोखम्पि केकुलु चिमि लामलछा रोबु दिपेन्द्र थोरेप्पालो केछे वाकरिङ पिका एक्सा एनिम्बाक कुलु चिमि कुलु गुस्खम्मि तो नाम्पि रिङखाउ मम्काक तुवा। इम चिम रिङलो तैम रिङसो योक्सुमकाक तुवा। एसेक तोखम्पि कक खोलो आ पिकतितक शेयर पिकेक उये। केइ आक शेयर दानाइ खेतामा। कुलुचा दे शेयर खेद्दोङची पिम तो नाम्पि रिङखाउ मम्काक तुवे। खंक रिङखाउ येमी यान्निके। खुरो नाङा एसेक तोखम्पिसो इम चिम रिङलो तैम रिङ युक्साम काङा। कुलु तेल हेम्सो इनिम्बा हायाम बिजुली लाइम रिङ तुवे। खंक बिजुली ला तस्लो तेल पोस्चा शेयर तेम छुवे पिमसो हायाम रिङ मदङस्क तुवे। बिजुली पिमा तमा आ हेप कम्पनी हेम्सो शेयर तेम रिङ येनम चायामक तुवे। खन तकपि दाना शेयर तेसामा, शेयर तेसामना उइ छुवे। कुलुचा दे शेयर तेसुम दोङामा पिम तोकपि शेयर मिरिङ हायाम छेइपा खेइब्दोप रोबु बाकमान कुलुलो बुम ध्यान कुलु आ रिङखाउ मकतुवे। अंक रिङखाउ नमलो येनामके केयासो रिङ येनामना शेयर खेतुम दोङामके। नव हनाक येनामके हंक रिङखाउ। रोबुङ तोखम छेलाम्पि सेवाके। ओलो नुवा। रोबुसे, एसेक तोखम्पि कक, इंक शेयर पिके, शेयर मि बारे पि रिङखाउ मैचु, अना एक्सा अरो खोलो, इंक शेयर मि तोकपि, कोलु रो दुचिसो, वारे वाछे मि दङस्क तुवे। एसे खन्सा गर्दा अन लो तोखम्पि एसे रिङखाउ मचाइचु। लास्ट पिके अना पिम पिम बोक्सा, इंक शेयर बजार पिके, शेयर बजार, शेयर पिके उ येखोङ लास्ट इम पिम बोक्सा। शेयर पिके अग चाहिँ उइ पिके लो, जति पनि कम्पनी, देव देव कम्पनी तुवे, जस्तो कि हवाईजहाज कम्पनी, एका नेपाल टेलिकम तक, एका देव देव चाहिँ इंक hydro power company तक, इंक त कम्पनी पिके अग चाहिँ, इन पमिस नि पैसा चाहिँ बनाइसको कम्पनी मा। इंक चाहिँ हजारौं, सयौं जना नि पैसा चाहिँ बाल्ल मैचिना, इंक चाहिँ कम्पनी खरा मैचिको कम्पनी हो। इंक नाफा कामे म कम्पनी चाहिँ उ पिके लो हेप्पा पैसा मरो त तु त हो त के छ। ती छ, पैसा पा जस्तो इ मित कान पाउ मित 5-10 हजार का थमला चाहिँ जति पनि 1 लाख, 1.5 लाख जति दुराम को थदी चाहिँ जति पनि पैसा चाहिँ ते दुराम, उनको तेसाम को पैसा चाहिँ शेयर हो। इकाना उनको पीछे उसे पिके लो जति नाफा कामे म कम्पनी कामे म अरो त शेयर ते त अरो तङ त यो, ती छ ते त चाहिँ ती छङ त यो, उनको चाहिँ शेयर चाहिँ उ पिके लो, जति यो पैसा तेसाम उनको चाहिँ शेयर हो, अंश हो, उनको। क्या उनको शेयर को दाबेलाई तेम बोक्से कम्पनी उपि कक? उना तेम से पिके लो, अब म कम्पनी चाहिँ हकरो नाफा कामे म चाहिँ किकाना चाहिँ म नाफा चाहिँ पिके लो, मंग नाफा तम लागि नि। क्या ना चाहिँ पैसा द, तेस द, तेस द, किकाना मंग आन लगानी गर्दा तुवे। किकाना म पैसा चाहिँ म कम्पनी चाहिँ नाफा कामे म चाहिँ द, किकाना म नाफा चाहिँ आना तो यो। यदि आना पैसा तेसन द, आन चाहिँ म कम्पनी मालिक छु ना पैसा नाफा त होइन के पैसा नाफा तम लागि हो। खुंग शेयर कक दाबेलाई तेसाम मका, मंग अब झझ बेला क्वा शेयर तेसो पिके लन छु न होला। उनको चाहिँ उ चाहिँ पिके लो इबुम चाहिँ IPO पिके, उनको चाहिँ उ पिके लो कम्पनी चाहिँ दुङलाई पि, शेयर चाहिँ उ पिके लो, ल, उनको चाहिँ अना पब्लिक, सर्वसाधारण जनता त उनको शेयर चाहिँ आना आशा चाहिँ पेसु चाहिँ आह्वान पत्र, आह्वान मय, उनको चाहिँ IPO पिके, यदि आना उनको बेला शेयर खे त पिके, उनको चाहिँ मामुली इबुम शेयर नि चाहिँ 100 रुपियाँ से। नर्मली, तर अब हेरेपा चाहिँ प्रिमियम सहित बढी होला त, तर पनि जेनरली चाहिँ 100 रुपियाँ चाहिँ उनको चाहिँ कम्पनी आह्वान मयको बेला मात्र केन्छ यो। तर अर्को चाहिँ सेकेन्डरी मार्केट चाहिँ उनको पिके चाहिँ उयो पिके लो, उनको कम्पनी अलरेडी आह्वान मदि तक शेयर चाहिँ इसमें हुक पछु हटे। इका खुंग मिस न्यू पछु हट शेयर चाहिँ फेरि आना को मिस का चाहिँ लेमम चाहिँ मैले त खुंग चाहिँ सेकेन्डरी मार्केट पिके। उनको चाहिँ ब्रोकर अफिस के, ब्रोकर अफिस है, पैसा छोटा थे नेपाल भी, उनको ब्रोकर मार्फत चाहिँ खाता खोले महिना क सेयर चाहिँ केन्चो। ए, खरो दोक खिना, खुंक अब नाफा सु अक्का रिङ छुवा, नाफा ल दोक के तयाम्पिम रिङ छुवा, कि कना अक्का पिम बगा तंग दो, खुंक ढेप ढेप कंपनी पी सेयर ते सामना केसो कंपनी मी मालिक पिम तंग रिङ छुवा, खरो दोक ल नाफा सु कामे मथे, खति के सेयर ते साम क कंपनी आ। खुंक पैसा क खेना नाफा कामे मै क के अक्का दानाइ तयाम, दानाइ पिए ख कंपनी आ? खुंक चाहिँ अन्तङ से नाफा चाहिँ साल ती दिन चाहिँ नाफा गणना चुए। खुंक चाहिँ असार अन्तिम ती नाफा गणना चुए। कि कना चाहिँ खुंक नाफा सुवाक पैसा टिकिया चाहिँ, खुंक नाफा पैसा चाहिँ फेरि लगानी मामला अर्को व्यापार मयाम। मुंग पैसा चाहिँ हासा आम यो, किन चाहिँ म कंपनी ती छलफल चुए। कि कना चाहिँ यदि हासा आम टिकना चाहिँ पैसा टिया त खुंक चाहिँ नगद बोनस टिके, कि कना हन्ना से फेरि लगानी मयाम, टिकना चाहिँ कंपनी चाहिँ फेरि से बढे मयाम, टिके, खुंक सेयर टिकिया चाहिँ छुटे हो। कि कना यदि खुंक बोनस टियानो, नगद टियानो ना चाहिँ, खुंक चाहिँ रिजर्भ टिके, खुंक चाहिँ टिकियालो कि या माका ताम अथवा चाहिँ मिंग सेयर वा नाम चाहिँ टिकियालो क्या चाहिँ, ई बाली उठे मा ना टिकियालो चाहिँ थांगरा त काम करते को, खुंक रिजर्भ फंड चाहिँ। या। खरो दोक खुंग, ल, के या चाहिँ बोनस पी खुंग पैसा हासाम पिक दोक क, इमी क ई बैंक खाता पी यो ताई कि उई दाने खुंग तयाम के या? खुंग एकदम ई बैंक खाता पी ताई मोहक माता चाहिँ। ए, खरो दो। सेयर पिया दसो, जस्तो सेयर पिया दसो, सेयर सो मोहक माता चाहिँ डिम्याट खाता पी के खुंग सो बैंकिङ खोले मयाम, खुंग चाहिँ पिका ई बुम चाहिँ बुझे म पन्ने चाहिँ उई पिका नाफा हास सो पिका सो, ई बुम चाहिँ सेयर पिया रहेछ। जस्तो कि अना चाहिँ 10 किता सेयर खेत त दगो सो, खुंग आमी चाहिँ पिकेला आन 10 एक वर्ष पछाडि चाहिँ खुंग बोनस पिदो आन चाहिँ इबुम अथवा आमी सेयर चाहिँ फेरि पिदु रेके खतलो पिके छ। आमी चाहिँ 12 किता सेयर छुवाके खुंग सेयर चाहिँ बैंक खाता पंग सबै छु चाहिँ पैसा ताई जसो बैंक खाता पर सबै छु चाहिँ। ए, रोबु खरो दोक ख अक्का ना पिका IPO खिकना खुंग लास्तो क चाहिँ अब खुंग कंपनी आ चाहिँ अनुरोध मै क बेला सेयर तेसामा पिम रिङ सु अक्का मै तु खरो दोक नेपाल पी तुप आमा तायो सेयर क तेदु र देश विदेश मंग नेपाल भन्दा बाहिर तुप आसो सेयर तेदु र यो तेसाम दोक क दानाइ खुंग सेयर तेम क हापी दानाइ तेसामा नेपाल पी मात्ता तयाम, नेपाल बाहिर सु तयाम खुंग सेम पेम बोक्सा? नेपाल बाहिर का तयाम, नेपाल पिका तयाम, संसारभरि का तयाम। तर उ ये दिक्यालो नेपाल पिका तेसाम दसो, नेपाल बाहिर का तेसाम दसो चाहिँ, जस्तो नेपाल बाहिर का तुप्पा चाहिँ उ मन त दिक्यालो नेपाल पितुको बेला, बैंक पखायम ना टिक्याको चाहिँ, इबुम डिम्याट खाता पिके, डिम्याट खाता पिक चाहिँ सेयर तेम, सेयर युम खाता हो। पिक इबुम चाहिँ बैंक खाता पिक पैसा युम खाता हो। खुंग निच्ची खाता खोले मम ना, चाहिँ पिक्यालो विदेश का हिंसुआ। कि कना विदेश पुका अनलाइन पिका चाहिँ इबुम चाहिँ मेरो सेयर खाता पिके। खुंग मेरो सेयर खाता चाहिँ ख बैंक आङ इया के जम्मा खुंग तीनवटा खाता छु कपि। ख मेरो सेयर खाता पिक चाहिँ, जस्तो क्या फेसबुक तो काम करता हो, खुंग चाहिँ क्या एप्लाई मम खाता हो। हैन? कि कना ख इबुम चाहिँ पिक्यालो नगद खाता, नगद खाता पिक पि चाहिँ पैसा युम खाता। खुंग चाहिँ क्या सेयर खाता मा छ ख इ नगद खाता पिकाङ, के रे बैंक खाता पिकाङ पैसा पिक चाहिँ। पिक फेरि चाहिँ, यदि ना बोनस चाहिँ ना पिक्या चाहिँ इ पैसा त बैंक कंपनी पिया दस खन तिन जम्मा छु चाहिँ। कि कना ख डिम्याट खाता पिक चाहिँ सेयर युम खाता हो। मुंगो सम्म उ पिक्यालो सेयर त चाहिँ मन त थोते छु चाहिँ। ए, खरो दो खेना खुंग। पैसा गर्दा, खुंग चाहिँ पिक्यालो निचोर पिक्यालो विदेश पिका पिया दस, नेपाल पिया दस चाहिँ एप्लाई मम चाहिँ तयाम मेरो सेयर अनलाइन खाता का, तर खुंग भन्दा अगाडि चाहिँ बैंक पखायम ना खुंग खाता चाहिँ खोले मम तुआ। ए, ओके, खरो। रोबु, खरो दोक, विदेश पका सुंगा, अब खुंग सेयर उ खेम तयाम पिम ने छुवा। खरो दोक अब सेयर खेम क रिङ छुवा, कि का क्वा ओ सेयर हना क खेमु तो, क्वा हना इका एकसा अंग ओ निंगपी सेयर छुनु न, क्वा खेमु तो, अंग बराबर क चाहिँ क्वा पैसा लापुनु मिने दोक क दानाइ खेम याम खुंग क? ओ, खुंग चाहिँ उ से पिक्यालो, खुंग खेमुम लागि चाहिँ, जस्तो आना आका खेम लागि पिक्या क चाहिँ, संसारभरि का, त्यो के रे, हरेक बैंक पिका, जस्तो आन संखुवासभा त तुए, सोलुक त साथी तुए होला। तर सोलुक त संखुवासभा त आना चाहिँ बैंक, मन त बैंक तु त बैंक खाता खोले महिना चाहिँ, बैंक खाता लो डिम्याट खाता लो खोले मजुर, पिका खेम चाहिँ दुर। तर खेमुम लागि चाहिँ अर्को चाहिँ, उ पिक्यालो ब्रोकर अफिस काम बक्से। खुंग ब्रोकर अफिस चाहिँ नेपाल पि चाहिँ पैसा थियो त तुए, खुंग पैसा थियो त तुको पि, खुंग चाहिँ ब्रान्च शाखा वाना तुए। खुंग चाहिँ अब जस्तो पूर्वाञ्चल मिलागी चाहिँ अब झापापु अथवा चाहिँ विराटनगर दली चाहिँ तुए। त तर संखुवासभा सोलुखुम्बु मन्तु, सोलुखुम्बु कुताकि सिके काठमाडौं पत्रे, पोखरा पत्रे, तुंकतंग नेपालगञ्ज, तक देव देव शहर सिके 10-12 वटा देव देव शहर पत्रे, उंक ब्रोकर अखि सिका न ते खास सकले मन के, के मन लागि ते। ए, खिका खुंगब का खोर खेम याम। ए। खोर दुन खाता नि सुप्ची छु हेको, उरे पिकेलो ख बैंक खाता अक्काई बोम पैसा युम लागि पिका, खिका शेयर युम लागि, जे ख डिम्याट खाता पिका, खिका ख खेमम लागि नि ब्रोकर पि फेरि इबुम खाता खोलेमम बोक्से हेको। ए, हो, खुंग खेमम लागि ते बैंक पिमा आ। खुंग ते अर्को ब्रोकर, दलाल अखि सिके, ब्रोकर अखि सिके, खुंग पिते खाइ न खेमम छुए, खुंग ते नेट वेबसाइट पिते खोंगाम दो, ब्रोकर मिली सके आ। ए, ओके रोबु खोर। केना अब आना लास्ट इका अंगा अंग शेयर मितोक पि खोलो बुमने सोची कुलुची अब ल शेयर तिसाम के अंग चाहिँ न मन फंदंग उसक लो दंगोस कतु पिक दंग कतु। खोरो लो ये इनिम्बा, इ कुलुची कुलुचा क अंग शेयर मि निंग पि चाहिँ देरिंग छेतस कतु एतोंग लो यान रो एकसारो खोंग खोंगलो। हाके अब खन्तो सारो चाहिँ छेतो नकोंग जम्म कुलुची तर अब केही साथीभाइ चाहिँ तासम्म चाहिँ ती हेप्पा चाहिँ थिएछ अब हेप्पा पिके हेप्पा अब पहिला चाहिँ विश्वास मम तुवा अंक कामे मा बिमा, होइन? इकाना हेप्पा पिके होइन, अब छुए कि छु न, अथवा मिन्याको छुए होला, होइन? बुझे म त बिस्तार बिस्तार को चाहिँ उमिन पिकेलो, इम्बा धेरै जसा बुझे म त बिस्तार खाति चाहिँ होला मिन। ए, खेना इनिम्बा खोरदो क देप्पोसम्म ची पिके क, इंग नेपाल पि, नेपाल बाहिर पि तु कुलुची, अना खोंगल दे कुलुची कतुए इंग दे, उइ पिकेलो दे कुलुचा लगानी मचे ची कतुए इंग शेयर पि। खिकाना खचा नाफा घाटा खंदंग क, नाफा घाटा खंदंग क, दे दातंग कामे मचे ची अना ओरो खोंगल क। शेयर बजार पिके अब आजको तुको कतंग IPO चाहिँ ओरो सरतंग बरे मनसा होला को मिनो, जस्तो कि अब उना को हुंग चाहिँ तुको पिकेलो जस्तो संखुवासभा पि भोजपुर पिके कुलुची आके बरी जस्तो भोजपुर, संखुवासभा, सोलुखुम्बु पिंक पि चाहिँ hydro power project कता है। कता हरेक हाइड्रो पावर कता, कता अब कुना कुना अब तेल तेल त पिके मा हाइड्रो पावर में IPO पिके चाहिँ चलन चाहिँ तु कता गर्दा फेरि मनसा चाहिँ अब तेल तेल त धेरै जसा शेयर चाहिँ कितुम टाइम होला। तर क सेकेन्डरी मार्केट क पिको क चाहिँ उ पिकेलो कुंक IPO company आह्वान मै क भेला के निस्नी, फेरि से चाहिँ सेकेन्डरी मार्केट पिके क चाहिँ पिक्काङ तुया होला, हिकाना कुंक खालक मिस्ता पिके क नाफा चाहिँ अब दे म चाहिँ अब कुंक पिके क अब नाफा मम समय सम्म कन्त इनिम्बा चाहिँ पिकेलो दिखा शेयर बजार पिके क चाहिँ अंक अलै किन बाउ तंग गते छु चाहिँ के। कसा गर्दा अब अंक 3-4 वर्ष भित्र चाहिँ कन्त सार नाफा पि कन्त कुलु मात्र नभएर अरू स खास छैन के। शेयर पिका अब नाफाङ कामे मयाम पिम ने मान्तु होला नि मका। नाफाङ कामे मयाम पिम चाहिँ मान्तु, तर को चाहिँ उ टिको पिकेलो, यदि आना 5-6 वर्षम लागि लगानी मैन नाफा 100% छुए। पिके क एसे देशा अंगा खेमम दे मिना क गछुनो 5-6 वर्षम लागि मयाम दो क नाफा छुक तो खाते। एसे देशा लागि खेमम दो क ती दुराम नो। नाफा त छुए, कुंग अब हेप्लो चाहिँ के, पुरै पिकेलो शेयर बजार पिके क चाहिँ, अना एके, के त द, अन्ना चाहिँ 2 हप्ता पिके क चाहिँ फेरि मुंगो हाकोर बरे से चौदुर, हाकोर घटे से चौदुर। तर उ ये पिकेलो 5-6 वर्ष त मुंगो चाहिँ बरे सुना छुए के। रोबु से पिके क अना चाहिँ पिकेलो ना अंक 2-3 दिन पिके फेरि घाटामा त से 300 कपन, नाफामा त से 300 कपन, सिर्फ उ पिकेलो ती दुराम न। रोबु, खरो त अब के कुलु तेलपिने जिजिस रोंगु छु दो, पैसा छु दो क, मिस गोम पिमा, म ब्याज पि चाहिँ नो पिम तंग चलन तुवे। क नो पिम में दुंग न ये, शेयर पिते में दुंग न ये? शेयर चाहिँ अन्तंग को चाहिँ तुको पिकेलो शेयर नि चाहिँ अन्तंग से। इबुम चाहिँ बुलिस पिके, इबुम चाहिँ बेरिस पिके। उंग पिके क उये पिकेलो मूल्य चाहिँ उंग इनि चाहिँ जस्तो सिलु त उंग बुकुर त तंग ना चाहिँ हेप्लो चाहिँ सो बके थोमला मूल्य बरे छुए। इकाना जब थोमला चाहिँ, थोमला त बुकुर त सो पना पिके क दालु युए। उर्रुमा दालु युए। उंग दालु यु क चाहिँ बेरिस पिके, क थोमला हात क चाहिँ बुलिस पिके के। उंग बुलिस हात क पिके क करिब 3-4 वर्ष चाहिँ बुलिस थोमला सो प। इकाना क दालु यु क पिके क चाहिँ करिब 3-4 वर्ष दालु युए के। मतलब चाहिँ क दालु यु क बेला खेतोक साम दो क चाहिँ, खेतोक सामना चाहिँ क आकाश कॉफी को क दालु यु क छेन छुआ पहिला चाहिँ मूल्य चाहिँ दालु यु चाहिँ रे तीन छेन छुआ। इकाना चाहिँ हन्ना पिके क चाहिँ दालु हन्ना मोता होला मिन्या क बेला। खेतोक सामना चाहिँ कुंग फेरि थोमला सो प क हुंगाम ना खेमाम दो क पिके क कुंग करिब 4 वर्ष का 7 वर्षसम्म होमवर्क के। एक खुंक हुदुराम दगक चाहिँ क्यालो खदल चाहिँ सेयर चाहिँ कम से कम 5 गुणा का चाहिँ 10 गुणासम्म बढे के मूल्य। उनको नेपाल पिक अगाडिको चाहिँ डाटा अनुसार यदि खुंक तना लगानी माम दगक चाहिँ तेल त चाहिँ क्यालो बैंक पि पैसा युम्नी, अब तेल पिसे हुन त 30-35% दिया। अब खुंक तक मिसी पाम दनी नै होला। तर बैंक पि पैसा युम्दिम का चाहिँ, हेपन अब बैंक पि युक्ति नि पैसा। खुंक तक युम्दिम का चाहिँ को सेयर बजार पि दंग कामे मा रहिछ पि हो मिते अनुभव पि। ए, रोबु, ओलो न खोरो खेना से, अब कुलु तेलपिसो इनिम्बा जस्तो संखुवासभालक खुङाम दो अरुण तेस्रो लगायत अरु अरु सोंगा अंग बिजुली लातोङ तुवे, सोलु लासो हायाम देतोङ खन्दंग बिजुली लाइन तंग रिङ तुवे, हेप हेप तेलपिसोंगा ओरो तोङ तुवे। खुंग पिसो सेयर तेसाम के, सेयर तेसाम के लय चि। खुंग पि कुलु चा दाने सेयर ते दुरा चि खुंग बिजुली लाचे कतंग पि का। अब खन पिक्या के चाहिँ, यदि संखुवासभा सोलुखुम्बु दगक पिक्या के खुंग चाहिँ लोकल, मुंग लोकल स्थानीय चाहिँ बो भाग से अंश। खुंग पिसो ते दुरा चि। इकान पिक्या के स्थानीय बाहेक पि छुटे सुखा सर्वसाधारण मिसो खोले चुए। ख बेला सो चाहिँ ख आह्वान मैची के बेला चाहिँ ख डिम्याट खाता ख पिको तंग ख बैंक पखान ना मालो ल ख डिम्याट खाता लो बैंक खाता लो चाहिँ खोले मन मुंचुए लो मेरो सेयर एकाउन्ट लो चाहिँ उनको सुक्ति चाहिँ अनलाइन लो चाहिँ ले मन मुंचुए। उनको तोडी यदि मयु सेसना चाहिँ ख त हुंग दगक ख स्थानीय अंश सतो एति अथवा सर्वसाधारण मी सतो एति। ए, ओके रोबु खोरो, रिङ मी बेन्सोस को पिया, अंग सेयर मी रिङ, सेयर मी तो नामपी, ई कुलु बुमने सो पामाची खोंगाम ना, उई पिम बोक्से अंग सेयर पि जस्तो, सेयर तेम छुए, तबा अंग तंग बितेसाम, खन तंग बितेसाम, पिम मी तोक पि उई आम सुझाव तुए। को चाहिँ उई ची को पिक्यालो साथी भाई की, इनिम्बा चाहिँ, इनिम्बा मार्केट चाहिँ पिक्यालो 2016 का चाहिँ सम्म गते चलिवा गतुए। कसा का आजका कोटि को तंगना सिलु त बुकुर त सब ना त दालु चाहिँ झरे छु चाहिँ नुक पूरा चाहिँ दालु झरे छु चाहिँ कसा। सेयर चाहिँ हायाम सस्तो छु चाहिँ इनिम्बा। हायाम सस्तो छु चाहिँ ल चाहिँ के या पिक्या के तेल तेल त के ती मुति चाहिँ तेल पिक्या पिक्या के चाहिँ हाइड्रो पावर मा त किता। तर हाइड्रो पावर का अर्थ त सेयर चाहिँ बैंक लो इनिम्बा इन्सुरेन्स ही अथवा चाहिँ लघु वित्त चाहिँ दुङ सस्तो छु एक सेयर चाहिँ। उनका हाइड्रो पावर होंगी उनका। यदि पैसा चाहिँ तु दगक को चाहिँ उनको पिक्यालो पैसा तु दगक, ना चाहिँ पैसा पिक्या को 5-6 वर्ष पैसा चाहिँ हुदुर तु दगक अथवा 5-6 वर्ष पैसा चाहिँ कुन दगक इनिम्बा सेयर चाहिँ बैंक मी सेयर चाहिँ तोक्साम दगक चाहिँ ना कति होला 5 वर्ष चाहिँ आम त ना कति कि ओम चाहिँ अनुमान छु। ओके, रोबु खोरो अन्तरोक आन मान काता तोरो अंगपि रिङ मी पिका खोलो बुमने सो पामाची सेयर मी तोक पि रिङ ई पिका ओलोनुते रिङ मी बेन्सोस को पिया उची आम रिङ तुवे यो। ओमी उसो दलो पिक्या के सकबर याद आवला ओलोन पि आम आना ते पोंग पिक्या के आम कार्यक्रम पि काचोना ते ओरिङ युम अवसर पियो ओलोन पि तीन टाइम जम्म तेलपोस साथी भाई पिसो अब ओमी सल्लाह सुझाव पिक्या के ते अब कन्त परिपक्व मा दस मागो रिङ न पनि ओलोन पि तीन टाइम। ओलोनुते रोबु बागमान कुलुपी, आना लेसकरिङ ओरोना ई काकपी। पामा बुमने छचे नब कम्पनीपी जिस ओरो तातो युमदिम ना सेयर खेताम दो हायाम नय करिङ येनुम कमायो। छितेल विदेश हेम तुप चासो सेयर तेनम रिङ येनुम। विदेश हेम तुप ना रोंकामे मप चा नब कम्पनी मी सेयर खेताम दो नय के। ओदोलो के या येनुम चायामा कुलुरिङ लाक तौखम छेलाम। तौखम पी हनाक इमचिम रिङ युम बेला छुवाके। कुलुरिङ इमचिम लो प्रो दुचा जिजिस दोसो कुलुरिङ लेसामा मिनिकाना इमचिम रिङ युतो भानी चायेका कतुए। आन्नासो इमचिम रिङ बातल मैनुम ना के कापिएका दोकक अंक तौखम पी आमनी निङलोङ पयाम काके। दव हनाक येनाम के एसेक इमचिम रिङ। सुन पिकेलो हाल्ङो पिकेए, चाँदी पिकेलो नाम्छेर्बु पिकेए, तामा पिकेलो हिरिरोङ पिकेए, पित्तल पिकेलो सायारोङ पिकेए, फलाम पिकेलो सेल पिकेए। हनासो उक्दिम येन्नोङ व, सुन पिकेलो हाल्ङो पिकेए, चाँदी पिकेलो नाम्छेर्बु पिकेए, तामा पिकेलो हिरिरोङ पिकेए, पित्तल पिकेलो सायारोङ पिकेए, खुरोनाङा फलाम पिकेलो सेल पिकेए। इन चिमरिङ येनानुम। मान लेसानुम कतुवा दोक जिजिस दोसो लेसानुम मिनेका। आन्नासो इन चिमरिङ बातल मोइनुम ना छामते मी कानिवो अंक तोखम्पी आम्नि निङ आम्नि तुस्कोलोङ पोयाम काके। तोखम्पी हनाकक ताइमरिङ मी रिङ पोयाम के। एनेवाक ताइमरिङ तुवा खस रिङला जार पिकेक इरिङ पिका रेन्पा पिके दोक सौता पिकेलो उइ पिम्बोक्से खंकम आछियाक आइमरिङ तुवा रेन्मा। आइमरिङ तमी बुम्ची तुवे राजेश कुलुङ सिसुवाखोला संखुवासभा इनिम्बा मलेसिया, सीता कुलुङ माङतेवा संखुवासभा, सुजिता कुलुङ गोगने सिसुवाखोला संखुवासभा, जय कुलुङ बाला संखुवासभा, मोहन कुलुङ सिसुवाखोला संखुवासभालो बुद्धिमाया कुलुङ याफु संखुवासभा। हेप हेप कुलुचाक आइमरिङ मान तमियानुम कसो तोके। तोखम छेलाम्पी फाइलोए पिच्चिङ इबुम तैमरिङ तत्नि कतुवे उक लाखम भरिपी तैमरिङ तमी तोतो पिका कर्सिङ मयाम काना उल्पो हुक छोसो पिदोङनि कतुवे। इनिवाक खाताक तोखम सवाल पिकेक मंसिर पिक बेन्छोस्क तोखम तुवा। खन्सा सवाल भरि आइमरिङ तमी तोतो पिका कर्सिङ ममकाक तुवे। सवाल लाखम भरिपी आइमरिङ तमी प्रो दुचि तुवे राजेश कुलुङ सिसुवाखोला संखुवासभा इनिम्बा मलेसिया, सीता कुलुङ माङतेवा संखुवासभा, सुजिता कुलुङ गोगने सिसुवाखोला संखुवासभा, जय कुलुङ बाला संखुवासभा, मोहन कुलुङ सिसुवाखोला संखुवासभालो बुद्धिमाया कुलुङ याफु संखुवासभा। खुरुनाङा शान्ति कुलुङ सिसुवाखोला संखुवासभा, सिमरन कुलुङ बाला संखुवासभा, सिर्जना मुमहोमे काम्लेटार भोजपुर, सीमा कुलुङ साल्पा सिलिछो भोजपुर, मिलन कुलुङ माङतेवा संखुवासभालो रोहित किराँत कुलुङ काम्लेटार भोजपुर, रामबहादुर कुलुङ नेपाले डाँडा भोजपुरलो रञ्जित वादिरी बाला संखुवासभा। ओन्तोहोतोपी कर्सिङ ममकालो सोकाक रोदु तुवे रामबहादुर कुलुङ नेपाले डाँडा भोजपुर। दुङलप रोदु रामबहादुरङ आम हुक छोलास्कक तोखम छेलाम्मी तुस्को खाँदबारी 1 देवकोटा चोकपी तुक्सिकाव। आना ओखिनो बोइम ङुर्बौ 9816300999 पी नोबोइम सो मी दुरे काके। आनी खोलोङ आइमरिङ होप तोतो रोदुचिपिसो खोलो खोलोपी ओलोनुव ओरोनाङा आइमरिङ होक्सादोङनुङ। हनाकक एसेक तैमरिङ युम्बेला छुवा। एसेक तैमरिङ तुवे खसरिङ पिका सुन पिकेक, इरिङ पिका हाल्ङो पिके दोक, चाँदी पिकेलो उइ पिम्बोक्से। हनासो तैमरिङ उक्दिम येन्नुङ व, सुन पिकेलो हाल्ङो पिके दोक, चाँदी पिकेलो उइ पिम्बोक्से। अंक तैमरिङमी आइमरिङकक नोबोइङ ङुर्बौपी छाम्ते मी कानिव। छाम्ते छापनुमलो आम्नि आइमरिङ खिका आम्नि निङलो तुस्कोलो छापानुमना 9816300999 पी होक्सानुङ व। हनासो ङुर्बौ उक्दिम येन्नुङ व, 9816300999। हनाक तोखम बेन्छोम बेला छुवाके। एसेक तोखम येनानुमना आन्ना दाइ मिन्चाइनी, उइ मिन्चाइनी आम्नि गोपा मिन्नि करिङ केका दानासो ई कानिव। आन्ना मिन्नि करिङ दानासो केका ई कानिव पिक्तो। एसेक तोखम पिका केइ खोलोङ हायेचिके, ताइक तोखम पी तुपेके, ओलोनुव सेवाके।